होश वालों को खबर क्या, बेखुदी क्या चीज है। अबे मन तो चेतन बाबा हरे ना। अबे हरे तो, फेर मन कब ले सारा मन कोंदा हो गे रे? देख ना कइसे करत कोंदा मन तो। अबे तोर गर्लफ्रेंड ह अतेक रंग रंग के गोठियावय, दिन भर तोर का बात करत रहे, अब कइसे कोंदी असन चुप चुप रहिथे रे? अरे का हे ना, गुटखा खाबा सुखो दे उहू ला। अइसे। जगह हती ता। भाई ये काय खात हो रे? गुटखा का गुटखा। तेला कार खात हो भाई तुमन हा? मजा रे मजा, दाने दाने में कैंसर का दम। भाई हमू मन ला थोड़किन मजा लेवन देते हो यार। बेटा ये गुटखा हरे गुटखा, एकर जोड़ी ना ऊपर ले बना के भेजे रहिथे, तुहर मन के बस के बात नो हे। का बात करथस भाई? सही बोलत हन रे, विश्वास नहीं हे, खा के देख लो तुमन। देखा भाई देखा, खा के देखन दे मोला। खा। आधा खाबे? आधा खाना हे। आधा। एक नंबर लगत हे। ये दे कुछु नहीं होइस भाई। अबे एला का होगे रे? ये दे, ये तो रिजेक्ट होगे। ते चेक करके देख। मोला तो कुछु नहीं होइस यार। बेटा, ये धरती में तोर जनम सिर्फ गुटखा खाए बर होय। जा सूर्या, जा, जी भर के खा ले गुटखा, जा। दबा के खावे गुटखा। भाई, दिन भर के एक के गुटखा खाता हूँ मैं। ऐसे का? नहीं, एक नंबर, बढ़िया है। भाई, अभी ना दिन के दू गुटखा खात हूँ। ऐसे का? हाँ। नहीं, ठीक है, एक नंबर। ठीक है, खा, खा, बढ़िया है। अभी ना भाई, मैं हा दिन के पाँच गुटखा खात हूँ। पाँच गुटखा? हाँ। सही में? हाँ। बढ़िया है, खा, एक नंबर। धीरे धीरे रे जाही। हाँ। बढ़िया, खा, एक नंबर, ठीक है, बढ़िया है। भाई, अब तो गुटखा भर खात हूँ यार, अउ काहीच नहीं खाऊँ। ऐसे का? हाँ। पूरा गुटखा खात हस? हाँ। ते ना पैदा गुटखा खाए बर होए हस, समझ गे? गुटखा ही खाए कर, एक नंबर, बढ़िया है। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। 2-3 दिन हो भाई, का बताऊं, पूरा मुंह के ना धज्जियां उड़ गे। साले कुछ भी खात हो ना, लिलाबे नहीं करत है। डॉक्टर के घेरे हो, हाँ। तब वो ठीक नहीं हो साले। ए ले बे, अब एला खा। एमा हिमालय के सुपारी हे, अउ ना गंगा नदी के तीर में फरे वाला तंबाकू। गरगर ले नीचे कोती उतरही, जेन ला खाबे तेन। ए धर भाई, एला मैं नहीं खाऊं, मोर ठीक हो जाही, नहीं खाऊं मैं। का हुए रे? भाई, दांत पिरावत हे यार अब्बड़। गुटखा खा, सब चकाचक हो जी। उठ ना बे, चल ना, चलबो रे। कहाँ जावे भाई, मूड़ पिरावत हे यार अब्बड़, नहीं जाऊँ। मूड़ पिरावत हे? गुटखा खाबे, सब चकाचक होही। कइसे बइठे जे रे मेरे? का करबे यार, एको झन गर्लफ्रेंड नहीं है, का करंव समझ नहीं आवत हे। गुटखा खाबे, अतना झन पटही ना, संभाल नहीं सकच। का होगे रे? का पता भाई, गाड़ी खराब हो कइसे लागत हे। चल गुटखा खा, सब ठीक हो जी। धर। ए गुटखा ल धर ते हा, तोर गुटखा ल तहीं खा। गाड़ी के ना पेट्रोल खतम हो गे हे। साले पेट्रोल डलवाए बर पैसा दे रहे, साले ओकर गुटखा खा के मर गे ते हा। चल पेल बे गाड़ी ला। कुछ जाने दो मेरे सांवरिया, कोरी है चुनरिया। गुटखा दे भाई। गुटखा छोड़ना है यार, बहुत हो गया खवई। गुटखा छोड़ना है भाई, कैंसर होथे कइसे सारा है। ठीक है। हाँ यार। भाई गुटखा छोड़ना है यार। हाँ। हाँ, ठीक है, छोड़ देबे, बढ़िया है, छोड़बे। टूरी देखे ल जाना है। अइसे का? हाँ यार, दांत मन खतखत ले रच गे साला, कोनो टूरी दिही धन नहीं तेन लफड़ा। हाँ, ठीक है, ठीक है, छोड़ देबे, टूरी नहीं मिलही। नहीं, सुन, एक काम कर। काय काम? ते ह ना, ठिहा वाली टूरी खोज। वो ठिहा वाली टूरी हे ना, एक झन गुटखा खाथे। हाँ, हाँ, हाँ। वो अइसने टूरी खोजबे ते ह। मस्त दोनों झन मिला के खा तहन। सही कहाथस बे, जमही। हाँ, एकदम बराबर। ठेकेदार मन देथे गुटखा ओमन ला। फ्री में गुटखा। छोड़ आए हम वो गलियां। गुटखा रखे रे? गुटखा तो नहीं रखे हूँ भाई मैं। सूर्या, आ तो, आ तो। आत रे। गुटखा रखे है? नहीं रखे यार। नहीं रखे है तो मोला गुटखा दे। हाँ, मैं रखे हूँ, रखे हूँ। चल बना। खाबे गुटखा? नहीं खाबे, मैं छोड़ दे हूँ। छोड़ दे है? छोड़ दे आज। छोड़ दे, हाँ। ले ना, ले ना, खा ले ना रे। छोड़ दे हूँ मैं। खाबेच नहीं करे? खाबेच नहीं करूँ। खाबेच नहीं करे? खाबेच नहीं करूँ। एक ठो बाचे है ना, तबे पूछा था। खाबेच नहीं करूँ, छोड़ दे हूँ। चल ले, बनावत हूँ, हमन खाता हूँ। ये साले के ना चोचला हरे दू चार दिन के, पता है तोला? कुकुर के पूछी सोज नहीं हो। होबे नहीं करे कभी, दू चार दिन चोचला, तहन फेर वही चालू कर दिही। हाँ। नहीं खाच ना? खाबेच नहीं करूँ। खा लेबे। है तभी पूछा था, खा ले कहिके। दे साला दे। देखे, मैं कहे ना साले ला, कुकुर के पूछी कभी सीधा नहीं होवय। तुझे भूलना तो चाहा।